आहिर माई मारे गजब के स्टाइल सखी बहिनी पलंग से फेंकाई नया नया फिल्म देहे कर देता गिजन देखे नया नया फिल्म देहे कर देता गिजन रोज के बधंदा सखी कि सुबह सब टाइम से लेला सखी कि लहंगा में माल चुए रेला सखी कि सुबह सब टाइम से लेला सखी लहंगा में माल चुए रेला सखी पिपी के आ जाला देखई घरे उठा के लगेला हो करे केतनो मनाई न माने न बात हो चोली में हमरा लगा देला हाथ हो पिपी आ जाला देखई घरे लहंगा उठा के लगेला ई करे केतनो मनाई माने न बात हो हमरा लगा देला हाथ हो नहीं बुझता के दुख खोले चोलिया के हुक नहीं बुझता के दुख खोले चोलिया के हुक रोज किन के खाला उतके पसुल सखी कि सुबह सब टाइम से लेला सखी कि लहंगा में माल चुए रेला सखी कि सुबह सब टाइम से लेला सखी लहंगा में माल चुए रेला राइटर सोनू विकास बाणे मिहिर दाई चुमा चाटी के दबावे ले हई के बेदर्दी ना लागेल सही अजय सलेन से खा के आ जाले लहरी का करिए सखी राइटर सोनू विकास बाणे मिहिर दाई चुमा चाटी के दबावे ले हई के बेदर्दी ना लागेल सही आज सलेन से खकिया जाले लहरी कि हमर देह सुखल जाए ओकर तनी ना बुझाए हमर देह सुखल जाए ओकर तनी ना बुझाए मजा लेबे में बदल साजा सखी कि सुबह सब टाइम से लेला सखी कि लहंगा में माल चुए रेला सखी कि सुबह सब टाइम से लेला